चंडाली गंगाटा आसी पुणी सृष्टि करिछि कलिर कलार रूप धमक दौछि मते सिंहासन रे बसाइब तार पुत्र भीष्म को आ भीष्म जदि न बसे राज सिंहासने ताहले क्रोधरे ध्वंस करिब मोहरी कुरु वंश कौन करिबि मु किपरि रक्षा करिबि मोहरी वंश को गोटे आजन्म ब्रह्मचारी से किपरि बसिब ए हस्तिनार राज सिंहासने कौन करिबि मु कौन करिबि केमिति रक्षा करिबि गंगांक शापरु मोहरी वंश को पिता पिता तुम नेत्र लोतक कहीं पिता कहीं पिता एभे सबुत्र थाउ थाउ देखि परिबनि तुम नेत्र लोतक मात्र से लुह पाई मु करिन प्रतिज्ञा त्याग करिति संसार आसक्ति ए धन फटा कपाल भंगा भाग्य नहीं जन्म होइछि जेते बेले पिता कांदी भामो कपाल रे लिखा पिता हसिबा मो भाग्य रे नहीं पिता नहीं पिता नहीं देखि परिबिनी सही परिबिनी तुम नेत्र रे लोतक कह पिता मते मु तुम पाद धरुछि पिता मु तुम पाद धरुछि कहा पई कैसे दैछि तुमको निष्ठुर यंत्रणा नेत्र लोतक पारिबु धन बुझी देई पारिबु मो नेत्र लोतक पारिबि पिता पारिबि निश्चय जेते हेले भी कठोर कहंतु मते मते कौन करबा को पड़िबो तोते बसिबा को पड़िबो हस्तिनार राज सिंहासन रक्षा करबा को पड़िबो वंशगुत मागंगक से पिता पारिबु धन पारिबु तू नाय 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 ए विश्व कहा रंजित रे बाटो चली झुंटीबा को चाहे नहीं पिता चाहे नहीं मोहि जति एक कथा थिला मन रे न कहिल कहि सेहि दिन राज्य गली भाई भाग्य गली राज्य गली भाई भाग्य राज्य धन ये जीवन है न कहिल कहि सेहि ब्रह्मचारी होई संसार रचई ब्रह्मचारी होई संसार रचई महापात के प्रमाण है न कहिल कहि सेहि जदि बाध्य कर न रही विप्र जदि बाध्य कर न रही विप्र सारी जीवी अर्थ चल है न कहिल कहि सेहि दिन नहीं रे धन तू सेमिति कहना तू जदि मते छाड़ी चली जाऊ पिता ताले राजा दशरथंक परि चली जीव मोहरी प्राण पिता तोते छाड़ी मु गोटिए मुहूर्त बंची पारिबिनी धन पिता बंची पारिबिनी मु क्षमा कर दो पिता क्षमा कर दो मते प्रतिज्ञा मोहर रखिबि निश्चय न करिबि दारक ग्रहण हा हा दारक ग्रहण ए विश्व भारी स्वार्थपर दुनिया स्वार्थपर दुनिया रे समस्ते स्वार्थपर हो जाते से दिन गंगा मते धिक्कार करी छाड़ी चली गले बहुत आशा विश्वास रखी भीष्म उपरे हेले शेषरे भीष्म मो कथा को अस्वीकार करी छाड़ी चली गला कौन करी मु मते क्षमा कर धन पिता हो ध्वंस कर तोहरी भविष्यत तोते विवाह नते
କେବଳ ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ ତୋ ମା ଗଙ୍ଗାଙ୍କ ସେପରୁ ତୋତେ କରିଦେଲି ଆଜନ୍ମ ବ୍ରହ୍ମଚାରୀ। କ୍ଷମା କରିଦେବୁ ଧନ, କ୍ଷମା କରିଦେବୁ। পিতা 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 হই পুত্র নিকটে ক্ষমা মাগিবাটা মহা অপরাধ পিতা, মহা অপরাধ। আরে কোন হয়েছে? তুমি কোন চাহ পিতা, তুমি কোন চাহ? পুত্র মানক শিরে লদি দেই কলঙ্ক পসরা, পবিত্র হই পাইব শান্তি, ক্ষমা মাগি হইব নির্দোষী। পিতা ତୁମକୁ ଆଜି ଆମ ପ୍ରଶ୍ନର ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଉତ୍ତର ପିତା, ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଉତ୍ତର। ଆରେ ଏ ଧନ, ତମେ ମାନେ କଣ କହି ଯାଉଛ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। କି ପ୍ରଶ୍ନ ତମର? କୁହନ୍ତୁ ପିତା, କାହିଁକି ଗଙ୍ଗାକୁ ବିବାହ କରିଥିଲେ ଆମ୍ଭର ଜନନୀ ସତ୍ୟବତୀକୁ? କାହିଁକି ଜନ୍ମ ଦେଲେ ଆମକୁ ଜାରଜ ଫୁଳରେ? କୁହନ୍ତୁ ପିତା, ଆମ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ ପିତା, ଆମ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ। କଳଙ୍କ ଦେଲ ଯୁଗ ଯୁଗ ପାଇଁ, ଆମ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅ ପିତା, ଆମ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅ। ରୁହନ୍ତୁ ପିତା, ଆମ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ ପିତା। ଚୁପ୍ କର। କାହିଁକି ଚୁପ୍ ରହିବ ପିତା, କାହିଁକି? ଆରେ ଏ କଥାଟା ସେ ପାଷାଣ୍ଡୀ ଗଙ୍ଗା କହିଛି ନା? ପିତା ଖାଲି କହିନାହାନ୍ତି ପିତା, ଏ ସିଂହାସନ ବସିବା ପାଇଁ କରିଛି ବାରଣ। ଏ ଚିତ୍ର, ପିତା ଆରେ ତମେ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିଗଲ ସେ ଗଙ୍ଗାଙ୍କୁ? ପିତା କେବଳ ସେଇ ଗଙ୍ଗାଙ୍କ ପାଇଁ ପିତା ଆଜି ମୁଁ ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ଜଳି ଜଳି ମରି ଯାଉଛି। ପିତା ତୁମେ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିଗଲ ତାଙ୍କୁ? ପିତା ଗଙ୍ଗାଙ୍କୁ ବିବାହ କରିଥିଲି କନକ ବେଦୀରେ। ପିତା ସେ ମୋତେ କଥା ଦେଇଥିଲେ ସାରା ଜୀବନ ମୋତେ ଖୁସିରେ ରଖିବେ ବୋଲି। ପିତା ହେଲେ ମୋ ସହିତ ବିଶ୍ୱାସଘାତକ କଲେ। ଜନ୍ମ ଦେଇଥିବା ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ କାଟିଲେ ତାଙ୍କରି ହସ୍ତ। ନାଇଁ ପିତା ନାଇଁ। କେବଳ ଏ ବଂଶ ବୁଡ଼ିଯିବା ଭୟରେ ତୁମ ମାତା ସତ୍ୟବତୀଙ୍କୁ କରିଲି ଗ୍ରହଣ। ପିତା ଆଉ ଜନ୍ମ ନେଲ ଚିତ୍ର ବିଚ୍ଛୁ, ଆଉ ବିଚିତ୍ର ବିଚ୍ଛୁ। ପିତା ଏ ଧନ ପିଲାଟି ଦିନରୁ ପାଳି କୋଳି ଏତେ ବଡ଼ କରି ସାରିଲା ପରେ ପିତା ତୁମେ ତମ ପିତାଙ୍କୁ ଅବିଶ୍ୱାସ କରିପାରିଲ କେମିତି? ପିତା ଏ ଧନ ତମେ ହିଁ ବସିବ ଏ ହସ୍ତିନାର ରାଜସିଂହାସନ। ଘରେ ତମେ ହିଁ ବସିବ ଏ ହସ୍ତିନାର ରାଜସିଂହାସନ। ପିତା କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ପିତା, କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ଆମ ଅପରାଧ। ହଁ ହଁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ ଆମ ଅପରାଧ। ଏ ଧନ ପିତା ଅପେକ୍ଷା କର ଠିକ୍ ସେଇ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ। ପିତା ତମେ ହିଁ ବସିବ ଏ ହସ୍ତିନାର ରାଜସିଂହାସନ। ପିତା ଏ କଥା କେବେ ନହିବ ଅନ୍ୟଥା। ପିତା ଆଉ ଅପେକ୍ଷା କର ପାଷାଣ୍ଡୀ ଗଙ୍ଗା। ପିତା ମୁଁ ଦେଖେଇବି ଗଙ୍ଗା ତୁ କିପରି ଧ୍ୱଂସ କରିବ ମୋହରି କୁରୁ ବଂଶ। ପିତା